পুরারতম বিষ্ণু বিষ্ণুরূপ তৎসাদদ্য কার্তিক মাসে কৃষ্ণের পক্ষে অমাবস্যাং তিথৌ পরাশর গোত্রায় শিবব্রত চৌধুরী, পরাশর গোত্রায় শক্তিপদ চৌধুরী দাস। গণেশাদি নানা দেবতা পূজাপূর্বক সংকল্প ব্রাহ্মণায় মন্ত্রপূর্বক সংকল্প কর্মানুকরিষ্যে সুখ শান্তি বৃদ্ধি কামনার্থে রোষ পাণ্ডরার্থে গ্রহ দোষ পাণ্ডরার্থে আয়ুর্বেদিক কামনার্থে শ্রী শ্রীমান দক্ষিণা কালী পূজাপূর্বক মন্ত্রপূর্বক সংকল্প কর্মানং করিষ্যামি। ওম বিষ্ণু ভগ বিষ্ণু পরমং পদং সদাবশ্যন্তি সৌরায়া দেবী বচক্ষুরাততম বিষ্ণু বিষ্ণুরূপ তৎসাদদ্য কার্তিক মাসে কৃষ্ণ পক্ষে অমাবস্যাং তিথৌ গৌতম গোত্রায় শুভব্রত ঘোষ, গৌতম গোত্রায় পরমব্রত ঘোষ দাস। গণেশাদি নানা দেবতা পূজাপূর্বক সকল্প ব্রাহ্মণায় মন্ত্রপূর্বক সংকল্প কর্মানুকরিষ্যে সুখ শান্তি বৃদ্ধি কামনার্থে রোষ খণ্ডনার্থে গ্রহ দোষ খণ্ডনার্থে আয় বৃদ্ধি কামনার্থে গৃহাণ লক্ষ্মী স্থায়ী কামনার্থে শ্রী শ্রীমা ভবতারিণী কালীকে পূজা মন্ত্রপূর্বক সংকল্প কর্মানং করিষ্যামি। ওম বিষ্ণু ভগ বিষ্ণু পরমং পদং সদাবশ্যন্তি সৌরায়া দেবী বচক্ষুরাততম বিষ্ণু বিষ্ণুরূপ তৎসাদদ্য কার্তিক মাসে কৃষ্ণ পক্ষে অমাবস্যাং তিথৌ মধুকুল্ল গোত্রায় সুদীপ দাস গুপ্ত, মধুকুল্ল গোত্রায় গৌতম দাস গুপ্ত দাস। গণেশাদি নানা দেবতা পূজাপূর্বক সকল্প ব্রাহ্মণায় মন্ত্রপূর্বক সংকল্প কর্মানুকরিষ্যে সুখ শান্তি বৃদ্ধি কামনার্থে রোষ খণ্ডনার্থে গ্রহ দোষ খণ্ডনার্থে কামনার্থে শ্রী শ্রীমা ভবতারিণী দক্ষিণে কালী পূজাপূর্বক মন্ত্রপূর্বক সংকল্প কর্মানং করিষ্যামি। ওম বিষ্ণু ভগ বিষ্ণু পরমং পদং সদাবশ্যন্তি সৌরায়া দেবী বচক্ষুরাততম বিষ্ণু বিষ্ণুরূপ তৎসাদদ্য কার্তিক মাসে কৃষ্ণ পক্ষে অমাবস্যাং তিথৌ বৈষ্ণব গোত্রায় গৌতম সেনগুপ্ত, বৈষ্ণব গোত্রায় সুব্রত সেনগুপ্ত দাস দাসী। গণেশাদি নানা দেবতা পূজাপূর্বক সকল্প ব্রাহ্মণায় মন্ত্রপূর্বক সংকল্প কর্মানুকরিষ্যে সুখ শান্তি বৃদ্ধি কামনার্থে রোষ খণ্ডনার্থে গ্রহ দোষ খণ্ডনার্থে আয়ুর্বেদিক কামনার্থে গৃহাণ লক্ষ্মী স্থায়ী কামনার্থে শ্রী শ্রী ভবতারিণী মা দুর্গে দেবী কালী পূজা সংকল্প মন্ত্রপূর্বক সংকল্প কর্মানং করিষ্যামি। ওম বিষ্ণু ভগ বিষ্ণু পরমং পদং সদাবশ্যন্তি সৌরায়া দেবী বচক্ষুরাততম বিষ্ণু বিষ্ণুরূপ তৎসাদদ্য কার্তিক মাসে কৃষ্ণ পক্ষে অমাবস্যাং তিথৌ কার্তিক গোত্রায় কার্তিক রাজা শিবগোত্রায় কার্তিক রাজা শিবগোত্রায় পারমিতা সেনগুপ্ত দাস দাসী। কার্তিক রাজ গণেশাদি নানা দেবতা পূজাপূর্বক সকল্প ব্রাহ্মণায় মন্ত্রপূর্বক সংকল্প কর্মানুকরিষ্যে সুখ শান্তি বৃদ্ধি কামনার্থে রোষ খণ্ডনার্থে গ্রহ দোষ খণ্ডনার্থে কামনার্থে শ্রী শ্রী ভবতারিণী কালী পূজা মন্ত্রপূর্বক সংকল্প কর্মানুকরিষ্যামি। ওম বিষ্ণু ভগ বিষ্ণু পরমং পদং সদাবশ্যন্তি সৌরায়া দেবী বচক্ষুরাততম বিষ্ণু বিষ্ণুরূপ তৎসাদদ্য কার্তিক মাসে কৃষ্ণ পক্ষে অমাবস্যাং তিথৌ অনন্দরী গোত্রায় অনিন্দ সেনগুপ্ত, অনন্দরী গোত্রায় অনিন্দ বরং সেনগুপ্ত দাস।
রাশি গণেশাদি নানা দেবতা পূজা পূর্বক ভগত ব্রাহ্মণায় মন্ত্র সংকল্প কর্মাণ করিষ্যে সুখ শান্তি বৃদ্ধি কামনার্থে রোগ শোক পাণ্ডুরার্থে গ্রহ দোষ পাণ্ডুরার্থে আবৃদ্ধি কামনার্থে শ্রী ভবতারিণী মা কালী দেবী পূজা পূর্বক মন্ত্র পূর্বক সংকল্প কর্মাণ করিষ্যামি। ओम विष्णु विष्णु परमं पदं रामकृष्ण विष्णुराया देवी वचपुरापदं विष्णु विष्णु सामुद्गो उद्गो कार्तिक मास कृष्ण पक्षे अमावस्यं तीर्थो विश्वामित्र पुत्रायो प्रार्थना मित्रा दिगंत मित्रा मृगांक मित्रा दासी गणेशादी नाना देवता पूजा पूर्वक सकत्तम ब्रह्मणाय मंत्र संकल्प कर्माण करिष्ये सुख शांति वृद्धि कामनार्थे रोग शोक पाण्डुनार्थे ग्रह दोष पाण्डुनार्थे आय वृद्धि कामनार्थे श्री श्री मां अवतारिणी काली देवी पूजा पूर्वक मंत्र पूर्वक संकल्प कर्माण करिष्यामि। ओम विष्णु विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूर्याय देवी वचपुरापदं विष्णु विष्णु ओम तत्सात् उद्गो कार्तिक मासे कृष्ण पक्षे अमावस्यां तीर्थो अश्वपुत्राय इंद्रनील गुप्त इंद्रजीत गुप्त दास गणेशादी नाना देवता पूजा पूर्वक सकत्तम ब्रह्मणाय मंत्र संकल्प कर्माण करिष्ये सुख शांति वृद्धि कामनार्थे रोग शोक पाण्डुनार्थे ग्रह दोष पाण्डुनार्थे आबृद्धि कामनार्थे श्री श्री मां भवतारिणी काली देवी मंत्र पूर्वक संकल्प कर्माण करिष्यामि। ओम विष्णु विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूर्याय देवी वचपुरापदं विष्णु विष्णु ओम तत्सात् उद्गो कार्तिक मासे कृष्ण पक्षे अमावस्यां तीर्थो अग्निवत्सल पुत्राय सीमा सरकार दासी गणेशादी नाना देवता पूजा पूर्वक सकत्तम ब्रह्मणाय मंत्र पूर्वक संकल्प कर्माण करिष्ये लोक शांति वृद्धि कामनार्थे रोग शोक पाण्डुनार्थे ग्रह दोष पाण्डुनार्थे श्री श्री भवतारिणी मां काली देवी पूजा पूर्वक मंत्र पूर्वक संकल्प कर्माण। ओम विष्णु विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूर्याय देवी वचपुरापदं विष्णु विष्णु ओम तत्सात् उद्गो कार्तिक मासे कृष्ण पक्षे अमावस्यां तीर्थो वर्षपुत्राय मौसुमी चक्रवर्ती दासी गणेशादी नाना देवता पूजा पूर्वक सकत्तम ब्रह्मणाय मंत्र संकल्प कर्माण करिष्ये सुख शांति वृद्धि कामनार्थे रोग शोक पाण्डुनार्थे ग्रह दोष पाण्डुनार्थे आबृद्धि कामनार्थे श्री श्री भवतारिणी काली देवी पूजा पूर्वक मंत्र पूर्वक संकल्प कर्माण करिष्ये। ओम विष्णु विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूर्याय देवी वचपुरापदं विष्णु विष्णु ओम तत्सात् उद्गो कार्तिक मासे कृष्ण पक्षे अमावस्यां तीर्थो मद्गल्ल पुत्राय सुमिता शो दासी गणेशादी नाना देवता पूजा पूर्वक सकत्तम ब्रह्मणाय मंत्र संकल्प कर्माण करिष्ये सुख शांति वृद्धि कामनार्थे रोग शोक पाण्डुनार्थे ग्रह दोष पाण्डुनार्थे आबृद्धि कामनार्थे श्री श्री भवतारिणी मां काली देवी पूजा पूर्वक मंत्र पूर्वक संकल्प कर्माण करिष्यामि। কালোটা আমার সাদাটা ওখানে রাখছি বললাম তো দেখা যাচ্ছে 44টা ক্লাস তখন আবার এই যে 44টা ক্লাস দেখা চলে তো 44টা তো তাই এখানে 44টা। ओम विष्णु विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूर्याय देवी वचपुरापदं विष्णु विष्णु ओम तत्सात् उद्गो कार्तिक मासे कृष्ण पक्षे अमावस्यां तीर्थो अग्निवत्सल पुत्राय तनय सरकार गणेशादी नाना देवता पूजा पूर्वक सकत्तम ब्रह्मणाय मंत्र संकल्प कर्माण करिष्ये लोक शांति वृद्धि कामनार्थे रोग शोक पाण्डुनार्थे ग्रह दोष पाण्डुनार्थे आबृद्धि कामनार्थे श्री श्री मां भवतारिणी काली देवी पूजा पूर्वक ब्रह्मणाय मंत्र संकल्प कर्माण करिष्यामि। ओम विष्णु विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूर्याय देवी वचपुरापदं विष्णु विष्णु ओम तत्सात् उद्गो कार्तिक मासे कृष्ण पक्षे अमावस्यां तीर्थो
কাশ্যপপুত্রায় নীলাকুণ্ডু দাসী হর্ষাদি নানা দেবতা পূজা পূর্বক সকর্তব্য ব্রাহ্মণায় মন্ত্র সংকল্প কর্মানুষ্ঠে সুখ সমৃদ্ধি কামনার্থে মোক্ষ খণ্ডনার্থে গ্রহ খণ্ডনার্থে আদি কামনার্থে শ্রী শ্রী ভগবানী কালী দেবী পূজা পূর্বক মন্ত্রপূর্বক সংকল্প কর্মাণং করিষ্যামি। ओम विष्णु विष्णु प्रणमं रापश्यन्ति शौराया देवी वचक्पुरातम विष्णु विष्णु छातत्वतो कार्तिकमास कृष्ण पक्षे अमावस्यन्तिथौ षण्डिल्यपुत्राय नारायण चंद्राहा दास हर्षादि नमदेव दुर्गा पूर्वक कर्तव्य ब्राह्मणाय मंत्र संकल्प कर्मानुष्ठे दुगो संवृद्धि कामनार्थे रोक्ष खण्डनार्थे ग्रह खण्डनार्थे आयुर्वेदिक कामनार्थे श्री श्री भवतारिणी काली देवी पूजा पूर्वक मंत्र पूर्वक संकल्प कर्माणं करिष्यामि। ओम विष्णु प्रणमं रापश्यन्ति शौराया देवी वचक्पुरातम विष्णु विष्णु तच्छादत्तो कार्तिकमास कृष्ण पक्षे अमावस्यन्तिथौ गौतम गोत्राय ओम दास हर्षादि नाना देवता पूजा पूर्वक सकर्तव्य ब्राह्मणाय मंत्र पूर्वक संकल्प कर्मानुष्ठे सुगो समृद्धि कामनार्थे रोक्ष खण्डनार्थे ग्रह दोष खण्डनार्थे आयुर्वेदिक कामनार्थे श्री श्री भवतारिणी मां दक्षिणा काली पूजा पूर्वक मंत्र पूर्वक संकल्प कर्मानुष्ठे। তোমাকে দেখাইনি আমারটাও বলে দিই তুমি থাকছই না। ओम विष्णु विष्णु प्रणमं रापश्यन्ति शौराया देवी वचक्पुरातम विष्णु विष्णु तच्छादत्तो कार्तिकमास कृष्ण पक्षे अमावस्यन्तिथौ कृष्णदत्त दास हर्षादि नाना देवता पूजा पूर्वक सकर्तव्य ब्राह्मणाय मंत्र संकल्प कर्माणं करिष्ये दुगो समृद्धि कामनार्थे रोक्ष खण्डनार्थे ग्रह खण्डनार्थे आयुर्वेदिक कामनार्थे श्री श्री भवतारिणी काली देवी पूजा पूर्वक मंत्र पूर्वक संकल्प कर्माणं करिष्यामि। ओम विष्णु ओम तद विष्णु परमं पदं सदा पश्यन्ते शौराया देवी वचक्पुरातम विष्णु विष्णु तच्छादत्तो कार्तिकमास कृष्ण पक्षे अमावस्यन्तिथौ काश्यपपुत्राय अखिल राय काश्यपपुत्राय রিপু শেখ কাশ্যপপুত্রায় আনন্দ প্রসাদ দাসী দাস হর্ষাদি নানা দেবতা পূজা পূর্বক সকর্তব্য ব্রাহ্মণায় মন্ত্র পূর্বক সংকল্প কর্মাণং করিষ্যে সুখ সমৃদ্ধি কামনার্থে রোক্ষ খণ্ডনার্থে গ্রহ খণ্ডনার্থে কামনার্থে শ্রী ভবতারিণী কালী দেবী পূজা পূর্বক মন্ত্র পূর্বক সংকল্প কর্মাণং করিষ্যামি। ओम विष्णु प्रणमं सदा पश्यन्ति शौराया देवी वचक्पुरातम विष्णु विष्णु तच्छादत्तो कार्तिकमास कृष्ण पक्षे अमावस्यन्तिथौ हरिमन गोत्राय सुमन राय सुब्रत सरकार हरिमन गोत्राय दास हर्षादि नाना देवता पूजा पूर्वक सकर्तव्य ब्राह्मणाय मंत्र पूर्वक संकल्प कर्माणं करिष्ये दुगो समृद्धि कामनार्थे रोक्ष खण्डनार्थे ग्रह खण्डनार्थे आयुर्वेदिक कामनार्थे श्री श्री भवतारिणी मां काली देवी पूजा पूर्वक मंत्र पूर्वक संकल्प कर्माणं करिष्यामि। ओम विष्णु ओम तद विष्णु प्रणमं पदं रापश्यन्ति शौराया देवी वचक्पुरातम विष्णु विष्णु तच्छादत्तो कार्तिकमास कृष्ण पक्षे अमावस्यन्तिथौ चक्रवर्ती दास देवी देव हर्षादि नाना देवता पूजा पूर्वक सकर्तव्य ब्राह्मणाय मंत्र पूर्वक संकल्प कर्माणं करिष्ये दुगो समृद्धि कामनार्थे रोक्ष खण्डनार्थे ग्रह खण्डनार्थे आयुर्वेदिक कामनार्थे श्री श्री भवतारिणी मां काली देवी पूजा पूर्वक मंत्र पूर्वक संकल्प कर्माणं करिष्यामि। ओम विष्णु पश्यन्ति शौराया देवी वचक्पुरातम विष्णु विष्णु तच्छादत्तो कार्तिकमास कृष्ण पक्षे अमावस्यन्तिथौ रुद्राय रवीन्द्रनाथ
নন্দী দাস মনসাধীন নানা দেবতা পূজা পূর্বক সকতম ব্রাহ্মণায় মন্ত্রপূর্বক সংকল্প কর্মানঙ্গে সুখ শান্তি বৃদ্ধি কামনার্থে রোগ খণ্ডনার্থে গ্রহ দোষ খণ্ডনার্থে বৃদ্ধি কামনার্থে শ্রী ভগবানী মা কালী দেবী পূজা পূর্বক মন্ত্রপূর্বক সংকল্প কর্মানঙ্গে স্বামী ओम विष्णु विष्णु ब्रह्मपदम लावर्षन्ति सूर्या देवीव चक्षुरामृतम विष्णु विष्णुं तच्छादो कार्तिक मास विष्णुपक्षे अमावर्षन्ति तो भरद्वाज गोत्राय आशीष मुखार्जी दास देव शर्मानो मनसाधि नाना देवता पूजा पूर्वक सकतम ब्राह्मणाय मंत्र संकल्प कर्मानुष्ठे सुख समृद्धि कामनार्थे रोग खण्डनार्थे क्रोध खण्डनार्थे अनित्य कामनार्थे श्री भगवानी माता देवी काली पूजा मंत्र पूर्वक संकल्प कर्मानुष्ठामि ओम विष्णु विष्णु ब्रह्मपदम लावर्षन्ति सूर्या देवीव चक्षुरामृतम विष्णु विष्णु तच्छादो कार्तिक मास विष्णुपक्षे अमावर्षन्ति तो शांतिल्लो गोत्राय स्वयं गणाजी रिया गणाजी देव शर्मानो देवी मनुष्यादि नाम देवता पूजा पूर्वक सकतम ब्राह्मणाय मन्त्रपूर्वक संकल्प कर्मानुष्ठे सुख समृद्धि कामनार्थे रोग खण्डनार्थे क्रोध खण्डनार्थे कामनार्थे श्री भगवानी माता काली पूजा पूर्वक मन्त्रपूर्वक संकल्प कर्मानुष्ठे स्वामी ओम विष्णु विष्णु ब्रह्मपदम लावर्षन्ति सूर्या देवीव चक्षुरामृतम विष्णु विष्णु तच्छादो कार्तिक मास विष्णुपक्षे अमावर्षन्ति तो भरद्वाज गोत्राय अशोक पाली दास मनसाधि नाना देवता पूजा पूर्वक सकतम ब्राह्मणाय मंत्र संकल्प कर्मानुष्ठे सुख समृद्धि कामनार्थे रोग खण्डनार्थे क्रोध खण्डनार्थे कामनार्थे सिद्धि भगवानी देवी पूजा पूर्वक मंत्र पूर्वक संकल्प कर्मानुष्ठे ओम विष्णु ओम विष्णु ओम विष्णु ओम तद विष्णु परमपदम सदा पश्यन्ति सूर्या देवीव चक्षुरामृतम विष्णु विष्णुलोम दशदो कार्तिक मास विष्णुपक्षे अमावर्षन्ति तो दक्षिण गोत्राय बालिका चक्रवर्ती दासी देवी मनसाधि नाना देवता पूजा पूर्वक सकतम ब्राह्मणाय मंत्र संकल्प कर्मानुष्ठे सुख समृद्धि कामनार्थे रोग खण्डनार्थे परमं पदं सदा पश्यन्ति सूर्या देवीव चक्षुरामृतम नमो श्री विष्णु नमो श्री विष्णु नमो श्री विष्णु नमो ओम पवित्र पवित्र बा सर्वावस्थान गतोपि बा जक्षणेर पुंडरीकाक्ष सब आज्य आह्वान शुचि नमो शुचि नमो शुचि नमो शुचि नमो माँ काली के देवी यहाँ बच्चों यहाँ कृष्ण सन्निवेश पूजा मम कर्मानं विहानं कर्मणा एतत् पूजा कर्मण काले महास्नान कर्माणि कर्मानं करिष्यामि ओम माँ काली देवी पूजा पूर्वक स्नानीय दकं कर्मानं करिष्ये अष्ट कलशे स्नानीय कर्मानं कर्माणाय करिष्ये गंगा जले स्नान कराइबे
ওম গঙ্গাধরী জটাধরী শীলে চনাত্রী দুর্গেত্তং সদা মোহি দেবী কালীকে নিত্যমেবানমৃতম যতগর্ণামি তদস্তু ভূষণম লোকং দেতায়ো সদা মহাম ওম লক্ষ জপ বিনাশিং নৈশুন্নিকোটি পরিবৃত্তাবৈ হ্রিং ক্লিং ওম কালীকে দুর্গৈ নমঃ। তোমাদের খুব ভালো লাগে। ঠিক তেমনি ভাবে এত সুন্দর লাগবে না? ভালো লাগবে। হ্যাঁ বলছে ওদের ভাগ নেই। সমুদ্র জলে স্নান করাইবে। ওম সমুদ্র ধরি ন নিত্যমেবং নিত্যদয়া দুর্গেত্তম বিষ্ণুবে প্রীত হিতম দুর্গে প্রকৃতি নির্বায়ন্তি সদা মহম সমুদ্র জলে নত সংখ্যকে মৃতমেবানমৃতম হিতং দেবী পরিপূর্ণং জাতনং রুদ্রে চণ্ডাসী ওম তক্ষ জপ বৃষ্টি চলে ন সম্পূর্ণ সদা শান্তি শিশির সদা মহৎ দুর্গেত্তম প্রকৃতি কালিকে স্নানীয় কর্মণম বৃষ্টি নতুন ধৃত জলেত্র পরিত্রে নৌকত্রাণ জাতিরুদ্রেণং সদা মহম হেতং শুভ প্রদায় দেবিতে নমামি কানহং সদা ওম শিশির জলে স্নান করাইবে। ওম শিশির জলে ন স্নানীয়োত্তম বিষ্ণু নৃত্যমে বাসুরে চনা নৃত্যমেবং তঙ্গতি ন দুর্গেত্তানি কালিকে দেবী নমমৃত শীতলং ছন্দ কুর্ম দেবতানা ধৃতং পরিত্রাণায় নমমৃত যদি গৃহ্ণামি বয়ং দেবী পরিপূর্ণ শূলং চন্দ্রেণ রুদ্রপুণ্ডিকে কালিতং বিষ্ণুলোকে হরিবল্লভে ধৃতং শ্যামানা পরিত্রাং সদা ওম দক্ষ যজ্ঞ জলে স্নান করাইবে। ওম পুষ্পে পুষ্পে মহাপুষ্পে পুষ্প সম্ভাবে পুষ্পোচ্ছায়াপকীর্ণে পুষ্পোত্তম বিষ্ণু বিল্লবে রামায়ণ দেবী স্নানীয় গন্ধেন পরিপূর্ণ পুষ্প জলে নতুন সম্পূর্ণ রচনাত্রী দুর্গে কালিকম হিতং গহিত দুর্গে প্রকৃতং সদা ওম তক্ষ ইক্ষু রসে স্নান করাইবে। ওম ইক্ষু রসেন স্নানীয় কর্মাণি ধৃতং শুভে পরিত্রাং লোকানং চন্দ্রিকে রুদ্রচণ্ডিতং ময়ং দেবী
তং বিষ্ণুবে হরিবল্লভং সদা নৃত্যমেবাসুরে চ না রুদ্রহিতং দুর্গে পুত্রং সদা নিত্য দেবী দুর্গে কালিকে নমমৃতানাহং সদা মোহিনী শতরূপা শতরূপিণী কালিকে স্নানীয় কর্মণং সদা ওম নদী জলে স্নান করাইবে ওম নদী জলে না বলতেন সবে স্নানীয় কর্মাণি নমস্কার লোচনাত্মনি দুর্গেতং বিষ্ণুবেতং সদা মহেশ দুর্গেতং মহামালিকে হৃতং লোক শুভ অভান মহা গঙ্গা জলে না নদী জলে সম্পূর্ণ ভূত সমেত করিতং হৃতং দেবী পতিতং লত্তং জনমহে ওম জাতনং রুদ্রপীয়েতে রোতং মহাদেব বিষ্ণে ওম নমঃ স্নান করাইবে দুধে স্নান করাইবে ওম দুধেন ময়ং গন্ধে নির্বায়ন্তি সদা মহা দুধে পরিপূর্ণং সদা বৈষ্ণং দেবী স্নানীয় কর্মণং সদা মহে সাধনং রুদ্র প্রচণ্ডাসী রুদ্র চামুণ্ডে নির্বায়ন্তি গৃহ্ণামি ময়ং সদা একং শুভ প্রদায়িনী দেবী প্রকৃতি কালিকে স্নানীয় কর্মণং করিয়ে ওম দক্ষ মৃত্তিকায় স্নান করাইবে ওম মৃত্তিকা ন্যাসে মৃত্তি বল্লবে স্নানীয় কর্মাণি ময়ং সদা বিষ্ণুবে পরমাত্মানং ব্রহ্মণাস্তিতে মৃত্যুমেবাসুরে চ নাম রোচণ্ডাচি রুদ্রপদীকং সদা মহম গণেশাত্মং বিষ্ণুবে নমঃ গজহস্তিক মৃত্তিকা স্নানীয় কর্মাণি নিবেদেবং সদা মহম ওম দক্ষ যজ্ঞ প্রদান বেশ্যাঘর মৃত্তিকায় স্নান করাইবে ওম বেশ্যাঘরি জটাধরি কীটধরি মণিধরি লোচনাত্রী দুর্গে বিষ্ণুবে যাত্রাণী দুর্গে মহং সদা বেশ্যাঘর মৃত্তিকানং মহং দেবী নির্বায়ন্তি গৃহ্ণামি সদা মহা মৃত্যুনিত্রাণ লোক দেবী কালিকে বেশ্যামৃত্তিকা স্নানীয় কর্মণং ওম দক্ষ যজ্ঞ বিনাশ জলে ন স্নানীয় কর্মাণি কর্মণং করিষ্যে প্রথম কলসে সর্ব ঔষধ সম্পন্ন দ্বিতীয় কলসে মধু বল্লবে দ্বিতীয় কলসে গুণ সম্পন্ন চতুর্থ কলসে নবেন শীত শুভ প্রদায়িনী দেবোত্তম নির্বায়ন্তি গৃহ্ণামি ময়ং সদা अर्चनत्री दुर्गे प्रकृति नित्यं शुभान शुभाय नमः जद वैगृह्णामि मयं देवी पंचम कलशे सदासुरम षष्ठ कलशे स्नानीय कर्मणि सप्तम कलशे गुण संपूर्ण अष्ट कलशे स्नानीय कर्मणाय अष्टमी
নবযৌবন্নং সম্পূর্ণং সর্বালঙ্কার ভৌতিকং অষ্টম কলসে গুণ সম্পূর্ণং ওম দক্ষ ओम नमो महाकालिक देवी सुस्वागतम स्वागतम ओम नमो श्री दक्षिण कालिक देवी सुस्वागतम स्वागतम ओम नमो दक्षिण कालिक देवी सुस्वागतम स्वागतम स्त्री मां दक्षिण काली पूजा ओम ऋद्धि भवन्तु ध्रुवन्तु ओम ऋद्धि भवन्तु ध्रुवन्तु ओम ऋद्धि भवन्तु ध्रुवन्तु ओम ऋद्धोताम ओम ऋद्धोताम ओम ऋद्धोताम ओम शक्ति न इंद्र विद्वस्वा शक्ति न पूषा विश्ववेदा अष्टदेवी प्रभागो ओम शक्ति ओम शक्ति ओम शक्ति ओम शक्ति ओम ओम तत्कलवश्मीना श्री श्री वात्सरिक मां दक्षिण काली पूजा पूर्वक ओम ऋद्धि भवन्तु ध्रुवन्तु ओम ऋद्धि भवन्तु ध्रुवन्तु ओम ऋद्धि भवन्तु ध्रुवन्तु ओम ऋद्धोताम ओम ऋद्धोताम ओम ऋद्धोताम पूजा पूर्वक ओम ऋद्धि भवन्तु ध्रुवन्तु ओम ऋद्धि भवन्तु ध्रुवन्तु ओम ऋद्धि भवन्तु ध्रुवन्तु ओम ऋद्धोताम ओम ऋद्धोताम ओम ऋद्धोताम ओम पद्मवश्मीना वात्सरिक मां दक्षिण काली पूजा पूर्वक ओम ऋद्धसमन्तु ध्रुवन्तु ओम ऋद्धसमन्तु ध्रुवन्तु ओम ऋद्धसमन्तु ध्रुवन्तु ओम ऋद्धोताम ओम ऋद्धोताम ओम ऋद्धोताम ओम कालिक देवी पूजा पूर्वक ओम षोडश पूजा ब्राह्मणाय मंत्र पूर्वक कर्मानुष्ठे ओम षोडश पूजा मंत्र काले एतद् मां काली देवी पूजा कर्माणि कारये नमो श्री श्री मां दक्षिण काली पूजा पूर्वक मंत्र पूर्वक संकल्पे कर्मण काले मंत्र पूर्वक संकल्प षोडश पूजा मंत्र पूर्वक कर्मानुष्ठे स्वामी नमो श्री श्री मां दक्षिण काली षोडश पूजा मंत्र पूर्वक कर्मानुष्ठे स्वामी बं एतस्मै रजतशनाय नमः बं एतस्मै रजतशनाय नमः एते गन्धपुष्पे रजतशनाय नमः एतत् अधिपताय श्री विष्णुवे नमः एतत् सम्प्रदानाय मा दक्षिणा कालिके देवै नमः एगो जागरागैव बं एतस्मै धूपाय नमः बं एतस्मै धूपाय नमः एते गन्धपुष्पे धूपाय नमः एतत् अधिपताय श्री विष्णुवे नमः एतत् सम्प्रदानाय मा दक्षिणा कालिके देवै नमः बं एतस्मै अर्धाय नमः बं एतस्मै अर्धाय नमः एते गन्धपुष्पे अर्धाय नमः एतत् अधिपताय श्री विष्णु नारायणाय नमः एतत् सम्प्रदानाय मा दक्षिणा कालिके देवै नमः बं एतस्मै पुनरच्मान्योदकं नमः बं एतस्मै पुनरच्मान्योदकं नमः एते गन्धपुष्पे पुनरच्मान्योदकं नमः एतत् अधिपताय श्री विष्णु नारायणाय नमः एतत् सम्प्रदानाय मा दक्षिणा कालिके देवै नमः बं है बं एतस्मै शंख आभरणाय नमः बं एतस्मै शंख आभरणाय नमः एते गन्धपुष्पे शंख आभरणाय नमः
एतत् अधिपताय श्री विष्णु नारायणाय नमः एतत् संप्रदानाय मा दक्षिणाकालिकद्रव्यै नमः बंगे तस्मै तंबुलाय नमः बंगे तस्मै तंबुलाय नमः एते रंगपुष्पे तंबुलाय नमः एतत् अधिपताय श्री विष्णु नारायणाय नमः एतत् संप्रदानाय मा दक्षिणाकालिकद्रव्यै नमः बंगे तस्मै नैवेद्याय नमः बंगे तस्मै नैवेद्याय नमः एते गंधपुष्पे नैवेद्याय नमः एतत् उदीपताय श्री विष्णुवे नमः एतत् संप्रदानाय दक्षिणाकालिकद्रव्यै बं एतस्मै वस्त्राय नमः बं एतस्मै वस्त्राय नमः एते गंधपुष्पे वस्त्राय नमः एतत् उदीपताय श्री विष्णु नारायणाय नमः एतत् संप्रदानाय मा कालिकद्रव्यै नमः बं एतस्मै पुष्पाय नमः बं एतस्मै पुष्पाय नमः एते गंधपुष्पे पुष्पाय नमः एतत् उदीपताय श्री विष्णु नारायणाय नमः एतत् संप्रदानाय मा कालिकद्रव्यै नमः बं एतस्मै सिंधुराय नमः बं एतस्मै सिंधुराय नमः एते गंधपुष्प सिंधुराय नमः एतत् उदीपताय श्री विष्णु नारायणाय नमः एतत् संप्रदानाय मा कालिकद्रव्यै नमः बं एतस्मै आवरणाय नमः बं एतस्मै आवरणाय नमः बं एतस्मै आवरणाय नमः एते गंधपुष्पे आवरणाय नमः एतत् उदीपताय श्री विष्णु नारायणाय नमः एतत् संप्रदानाय मा दक्षिणाकालिकद्रव्यै नमः बं एतस्मै रचनादकं नमः बं एतस्मै रचनादकं नमः एते गंधपुष्पे रचनादकं नमः एतत् उदीपताय श्री विष्णु नारायणाय नमः एतत् संप्रदानाय मा दक्षिणाकालिकद्रव्यै नमः बं एतस्मै मल्लाय नमः बं एतस्मै मल्लाय नमः एते गंधपुष्पे मल्लाय नमः एतत् उदीपताय श्री विष्णुवे नमः एतत् संप्रदानाय मा दक्षिणाकालिकद्रव्यै नमः बं एतस्मै पानार्थोदकं नमः बं एतस्मै पानार्थोदकं नमः एते गंधपुष्पे पानार्थोदकं नमः एतत् उदीपताय श्री विष्णु नारायणाय नमः एतत् संप्रदानाय मा दक्षिणाकालिकद्रव्यै नमः ওইটার সবাইকে ছাড়া হবে ওইটা ধরানোর পরেই ভোগ আসবে আরতি হবে অঞ্জলি হবে আমি রাখছি তোমাকে ঠাকুরকে ইয়ে করে নাও না দিদিভাই চলে এসো ওগুলো বসছে না সবাই কাজ হচ্ছে তারপর আমি বললাম কাজ হয়ে গেলে কাজ হয়ে যাবে আসো দিদিভাই আসো জানিয়ে যাও बं एतस्मै वस्त्राय नमः बं एतस्मै वस्त्राय नमः एते गंधपुष्पे वस्त्रालिकद्रव्यै नमः बं एतस्मै मल्लाय नमः बं एतस्मै मल्लाय नमः एते गंधपुष्पे मल्लाय नमः एतत् उदीपताय श्री विष्णुवे नमः एतत् संप्रदानाय मा दक्षिणाकालिकद्रव्यै नमः बं एतस्मै पानार्थोदकं नमः बं एतस्मै पानार्थोदकं नमः एते गंधपुष्पे पानार्थोदकं नमः एतत् उदीपताय श्री विष्णु नारायणाय नमः एतत् संप्रदानाय मा दक्षिणाकालिकद्रव्यै नमः ওইটার সবাই মিলে চালাতে হবে
জ্বালিয়ে নিয়ে যাও। ওইটা জ্বালানোর পরেই ভোগ আসবে, আরতি হবে, অঞ্জলি হবে। তারপর আনো বাড়ি আসবে। ঠিক করে রাখনি মামাকে প্রত্যেকটা বলতে ঠিক করতে হচ্ছে, কিছু করার নেই, সবাই এখানে কাজ হয়ে পড়ে যাচ্ছে। হাত দিয়ে দিয়ে তুলো, হাত দিয়ে দিয়ে তুলো, এই তো মোমবাতি এখানে আছে। চলে যাবে সাইড থেকে ঘর নিয়ে চলে যাবে। বার করা নেই, বার করা নেই, এটা কষ্ট শুনতে বার করা নেই। আরে সব বার করা যাচ্ছে। একটা করে জ্বালিয়ে যাও। আমি জ্বালাবো দিয়ে দাও। রসময় রাজবংশীর বাড়ির পাশের পুজো। হ্যাঁ, ওখানে জিজ্ঞেস কর। রসময় রাজবংশী। ওম সর্বমঙ্গলে মঙ্গলে শিবে সর্বার্থ সাধিকে ওমে ব্রাহ্মণানি কৌমারী বিশ্বরূপে প্রসীদমে ভগবতী ভয়োচ্ছেদে কাত্তায়নি চ কামোদয় কলঙ্কিতি কৌশিকী তংহি কাত্তায়নি নমস্তুতে। এসো সচন্দন বিল্লপত্র পুষ্প অঞ্জলি মা দক্ষিণে কালীকে দেবীর পায়ে সমর্পণ করিলাম। আমি মাত্র আনলাম করে নাও, তিনবার দেবে সবাই, অল্প অল্প করে নাও। কাজ করে নিয়ে ওখানে একটা বেলপাতা আমাদের তিনটে একবারে বেশি করে ফুল নিও না, বিয়ে অল্প করে দাও। তিনবার দেবে তো নাকি? তিনবার দেবে না, একবার দিয়ে দেবে না না, আমি একবারই দিই। যে ঠাকুর মশাই ওরা সব ভালো ভালো ঠাকুর মশাই, আমি কমা ঠাকুর মশাই। কমা হলে কি করবেন? কমা হলে ওই আজকে ভিডিওটা পরে দেখবেন আমি কতটা দামি। আর কে নেবে অঞ্জলি? চলো বলো। ওম কালী কালী মহাকালী কালীকে পাপহারিণী কামধর্ম দেবী নারায়ণী নমস্তুতে। মহিষ অগ্নি মহামায়ে চামুণ্ডে মুন্ডমালিনী আয়ুর আরোগ্য বিজয়ং দেহি নারায়ণী নমস্তুতে। এসো সব চন্দন বিল্লপত্র পুষ্প অঞ্জলি মা দক্ষিণে কালীকে দেবীর পায়ে সমর্পণ করিলাম। ওম সর্বমঙ্গলে মঙ্গলে শিবে সর্বার্থ সাধিকে ওমে ব্রাহ্মণানি কৌমারী বিশ্বরূপে প্রসীদমে ভগবতী ভয়োচ্ছেদে কাত্তায়নি চ
কামোদয় কলঙ্কিতি কৌশিকী তংহি কাত্তায়নী নমস্তুতে। এসো সচন্দন বিল্লপত্র পুষ্প অঞ্জলি মা দক্ষিণে কালীকে দেবীর পায়ে সমর্পণ করলাম। পুত্রং দে নিত্যং সুপ্রীতে সুরনায়িকে কুলদাত্রে চক্রে জয়ং দেহি নারায়ণী নমস্তুতে। সৃষ্টি স্থোতে বিনাশিন্নং শক্তিভূতে সনাতনী গুণশ্রয়ে গুণময় নারায়ণী নমস্তুতে। এসো সচন্দন পুষ্প পুষ্প শ্রী মা কালীকে দেবীর পায়ে সমর্পণ করলাম। मंगले शिव सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ओम काली काली महाकाली कालिके कलहारिणी कालिके ओमे विजयं देहि नारायणी नमोस्तुते। नमः ओम श्री विष्णु नारायण प्रचंडे नित्यमेवा शुलेचना प्रचंडे दुर्गे देवं नित्यमेवा नममृतं कालिकं नमोस्तुते। ओम नारायण नमस्कृतं नरश्चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीश्चैव ततो जय मुदीरयेत् नमो नारायणाय नमो नमो। नमो ओम ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण्य हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमो। एषो श्री मां दक्षिणा काली की श्री श्री मां होतरी काली की देवी की श्री शिव गौरी की श्री श्री लक्ष्मी नारायण की श्री श्री राधा माधव की श्री श्री दक्षिणा काली की। তুমি একটু সরো।